नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर बहुत दिन बाद आपन खुद के कंपनी खेसारी म्यूजिक वर्ल्ड से एगो धमाकेदार वीडियो गाना आ रहल बा, जौना के नाम बा दूरे रही राजा जी। जी हाँ, दूरे रही राजा जी। ई गाना के म्यूजिक दिले बड़े ए.वी. गुप्ता जी, लिखले बड़े अखिलेश कश्यप, और खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर खेसारी लाल यादव जी के आवाज़ में फुल वीडियो सॉन्ग बिहान सुबह 6:30 बजे आप लोगन के देखे के मिल जाए। जी हाँ, फुल वीडियो सॉन्ग आ रहा बा डायरेक्ट खेसारी म्यूजिक वर्ल्ड से बिहान सुबह 6:30 पर, जना के नाम बा दूरे रही राजा जी। जी हाँ, तो ये अपडेट रहे। अगर अपडेट पसंद आयल बा तो लाइक करें, शेयर करें, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।